भागवान, सुणै है के? हाँ जी। मैं न्यू कह रहा हूँ, इतनी सज संवर के कहाँ की तैयारी है? मैं जा रही हूँ बाबा भैया के दरबार में। बाबा भैया के दरबार में? हाँ जी। वहाँ के करेगी, न्यू बता मुझे। वहां पे जाकर हाँ। बाबा के दर्शन पाऊंगी। बाबा के दर्शन करने जा रही है? और क्या? बावली मत हो, इतनी जाडा पड़ रहा है, अपने घर रह। पागल, जाडे में ठीक रहवे। अच्छा। घणी गर्मी में भी ठीक ना है। अच्छा। जाडे में साल वगैरह ओढ़ के जाडा नहीं लगेगा ज्यादा। अरे, सुबह बीमार हो जाएगी, मन्ने डॉक्टर के ले जाना पड़ेगा। बिल्कुल नहीं। और मैं तो न्यू कह रही, मेरे साथ तू भी चल। बाबा भैया के? बिल्कुल। वहाँ के मिलता है बाबा भैया के दरबार में? बहुत, जो बड़े बड़े भगत आते हैं वहां पर, और इतने बड़े बड़े दुख होते हैं ना, वो सारे कट जाते हैं। और तेरे जैसे जो थोड़े बहुत पाप भी करके आएंगे तो वो भी दूर हो जाएंगे। हम पाप करके आए हैं? यहाँ बाबा के भजन सुना रहे, पाप कर रहे हैं के? सुन मेरी बात। मैं न्यू कह रही हूँ, या तो मान जा, और नहीं तो देख, मेरे साथ जाने के लिए और बहुत भी है। और है? हाँ, मैं किसी और के साथ चली जाऊंगी। पागल, इंघे को मत देखे। क्यों, क्या है इधर? ये पता है कौन सा गांव है? कौन सा गांव है? कौन सा गांव है भाई अमित? छाउआ गांव है ये। नाम भी बड़ा डेंजर है। जो यहाँ आ जाए, यहीं का हो जावे, फिर वापसी ना जाण दे इनके कुतर मत के। वापसी तो मैं अपने आप चली जाऊंगी। अच्छा। हाँ। मेरी बात सुन ले। कह दे। आइए उस्ताद जो। गोरी तू कित चाली? सुन ले मेरी बात। या करके सोलह सिंगार। और मैं बाबा भैया के और पिया जारी सूं दरबार। अच्छा, सुन मेरी बात। सुना दे। मने ये जरूर बताणी है कि बाबा भैया के दरबार में के के काम होए हैं, हैं? गोरी तू कित चाली, गोरी तू कित चाली, करके सोलह सिंगार। मैं बाबा भैया के पिया जारी सूं दरबार। मैं बाबा भैया के पिया जारी सूं दरबार। गोरी तू कित चाली, गोरी तू कित चाली, करके सोलह सिंगार। मैं बाबा भैया के पिया जारी सूं दरबार। मैं बाबा भैया के पिया जारी सूं दरबार। ओ भाई, लहर के साथ आहे। जय हो। क्या बात है? क्या बात है? साथ हो गए। मन साची, मन क्या? साची, मन साची साच बता, तू कित जारी सै नार। मेरी बात सुन ले। हाँ। या तो मेरी बात मान जा और नहीं तो बाबूलाल बाबूलाल। बाबूलाल जी के साथ मैं चली जाऊंगी। सुनो मेरी बात, रुको 1 मिनट। कौन सा? अगर नाम में गलती हो गई हो ना तो कुछ सुन मेरी बात। हाँ जी। बाबूलाल जी कौन सा? एक बार हाथ ये उठाइए। बाबूलाल घणे मलूक है। इधर आ जाओ। अरे आ जाओ। जोड़ी कुछ ज्यादा ही जम जाएगी, घणा मलूक है। यो कदी कदी पसंद करे हैं। आ जाओ। रंडुआ है। और यही मार पकड़ा या तो माल भी बहुत मिलेगा भाई। बाबूलाल जी। शर्माओ मत, जब मैं नहीं शर्मा रही तो आप क्यों शर्मा रहे हो? थोड़ी देर के लिए ब्रजेश से दे दो इसे। हाँ, ब्रजेश, वीडियो बनी है बाबूलाल जी की। एक्सरा करे, एक्सरा। एक्सरा, इधर आओ। अरे खोल दे भाई, खोल दे, आवाज खोल दे। कौन सा एक्सरा करे करो? अच्छा, मुझे एक बात बताओ, अब तो तुम बच्चे हो, बड़े होकर मम्मी बनोगे, पापा? पापा तो बन लियो मैं। पापा बन लिए, अब के बनोगे? अब तो कुछ दादा। भगवान के घर। दादा नहीं बनना? न्यू कह रहा, अब तो मालिक के घर जाना है। अभी उम्र कहाँ हुई है? अभी तो देख कितनी सुथरी खड़ी है तेरे सामने। अच्छा, अच्छा, मुझे एक बात बता, कितने पढ़े लिखे हो? कति गूठा टेक। गूठा टेक, कोई पढ़ा लिखा ही ढूंढना पड़ेगा हमने तो, हैं? बाबूलाल जी, आइए। जय हो। मन साची साच बता, तू कड़े रही सै जा। मैं बाबा भैया के पिया जारी सूं दरबार। मैं बाबा भाइयां के, पिया जा री सूं दरबार। मन्नै साची साच बता, तू कड़े रही सै जा। मैं बाबा भाइयां के, पिया जा री सूं दरबार। मैं बाबा भाइयां के, पिया जा री सूं दरबार। के फोन कोई आया? आया। के फोन कोई आया? के आया कोई तार? सपने में पिया जी बाबा आए म्हारे द्वार। सपने में पिया जी आए म्हारे द्वार। ओ भाई, ओ आहा, ओ जोड़े। ओ होए, हाँ। क्या बात है? ओ भाई रे। ओ होए। कित धक्के, कित धक्के खावेगी, दुख तू हो जावेगी। बिल्कुल भी नहीं, इस बात की चिंता मत कर। सुन मेरी बात, इतनी भीड़ बाबा के दरबार में है, कहीं जाके बैठेगी, रल जाएगी। पागल, जो ये तेरी गोरी बहुत समझदार है। अच्छा। भीड़ में निकलना बहुत अच्छे से आता है मुझे। अच्छा। टेंशन मत लिया कर इतनी। भीड़ में से निकलना। न्यू मत सोचे मैं यो किसी बाबूलाल चौकीदारी पे खड़ा है। बाबूलाल जी स्पेशल मैडम के लिए। भाई वाह, भाई एक बार जोरदार ताली हो जाए बाबूलाल जी के लिए। मेरी बात सुनो एक बार। फिर तो भाई आपके बारे में सोचनी पड़ेगी हमने। सुनो मेरी बात। हाँ। मेरी बात खत्म नहीं हुई। तू राजी मत हो कि मन्नै छोड़ के कहीं और जाएगी। कहीं ना जाऊं, तेरी छाती पे ही मूंग दलूंगी, किते ना जाऊं। अच्छा। बिल्कुल। मैं तो सोच रहा, मैंने के पकड़ लेती किसी ना किसी ये और तो को। राजी हो रहे, बढ़िया राड़ कटेगी जल्दी। अच्छा। कहीं ना जाऊं, तेरे पल्ले से बंधगी। घर ने बिगाड़ रहा है वो के? तो मैं बहका रही हूँ, मैं न्यू कह रही हूँ, इनकी बातों में मत आ। अच्छा। इनका कुछ नहीं जाएगा, तू अपनी सोच, तेरा क्या होगा कालिया। अच्छा, अब के गब्बर फिल्म का कालिया बना दिया। और क्या? अच्छा। आएगा। जय हो। ओहो। ओ भाई, ओहो, ओहो, ओहो। ओहो। ओए हो। कित धक्के खावेगी, कित धक्के खावेगी, हेलो। दुखी तू हो जावेगी। साजन तेरी गोरी बाबा ने मनावेगी। साजन तेरी गोरी बाबा ने मनावेगी। कित धक्के खावेगी, मैं खाऊं। दुखी तू हो जावेगी। साजन तेरी गोरी बाबा ने मनावेगी। बिल्कुल नहीं। साजन तेरी गोरी बाबा ने मनावेगी। के लेके आवेगी, के लेके आवेगी बाबा ते मेरी नार। मैं बाबा भैया के है जाकर के करूं पुकार। मैं बाबा भैया के जाकर के करूं पुकार। भैया जी, हाँ जी, भाई साहब नाम बताइए फिर के। परम आदरणीय बाला सरपंच जी इस भजन पे खुश होकर के 501 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। और बालाजी सरपंच जी कहाँ हैं? एक बार हाथ उठाएंगे सरपंच साहब। सरपंच नहीं बैठी है अड़े? हाँ, अच्छा, ये 500 रुपया इसके लिए दिए हैं, मेरे लिए, दोनों के लिए। अच्छा। ये कभी नहीं जाते हमारी लड़ाई के लिए। अच्छा। ये काम इनका नहीं है। किसका काम नहीं है? ये इनका काम नहीं है। औरत का काम ही तो होता है चुगली चाटी करना, और कोई हो। सुबह लग जा, आदमी तो अपने अपने कामों पे चला जाता है। मेरी बात सुन। हाँ। तू न्यू चाहवे है, पहले यहाँ खड़े हो जा। हाँ। देखो, ऐसा जी ना लगे मेरा। हाँ, हाँ, सुना। तू न्यू चाहवे है कि मैं बाबा के दरबार में ना जाऊं? हाँ, मैं यही चाहता हूँ। ये घर का जो काम काज है, इसे कर। बाबा के दरबार में हम हैंगे घूमने के लिए, हम जाएंगे। देखो जी, मैं इनकी बात मानने के लिए बिल्कुल तैयार हूँ, पर बदले में मेरी भी एक शर्त है। भाई सुनियो मेरे शेरों भाइयों, के शर्त है, एक बार बताइए। जी, मेरी शर्त है कि ये एक बार मुझे माँ कह दे। हट, पागल। सरपंच के नाम का 1100 रुपये। अच्छा जी, हाँ, काम तो ना चले वैसे। बिल्कुल, बिल्कुल, आगे भी सरपंच बनाने हैं इन्हें। अच्छा। भाई देखो जी, सरपंच जी 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार इनके लिए दो जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। जोरदार बजनी चाहिए। इतनी सारी शेरनी होने के बाद तो टेंट हिला मारो। और मेरे शेरों, एक बार बात सुनियो, के कह रही है, के शर्त है तेरी, बताइयो। मैं न्यू कह रही हूँ कि तू एक बार मुझे माँ कह दे। हट, पागल, माँ कह दे, ऐसे कही होगी आज तक किसी ने? भाई, जो शादीशुदा मर्द है वो एक बार हाथ उठाएंगे, जिनकी शादी होगी वो एक बार हाथ उठाएंगे, जो अपनी अपनी घरवाली ते माँ कहे है। एक आध। एक दो बार तो ब्रजेश भैया ने भी उठाई शुरू शुरू में। अच्छा, पहले कह ली है ना तो। क्या बात है, चल गए। क्या बात है! क्या बात है राजबाला के! ये बात, बहुत अच्छे, बहुत अच्छे। जय हो। क्या बात है उस्तादों के! कह दे गोरी गोरी। क्या? कह दे गोरी गोरी, के मांगेगी गोरी? कह दे। बाबा से मांगूंगी मैं एक छोरा छोरी। बाबा से मांगूंगी मैं एक छोरा छोरी। बाबा से मांगेगी एक छोरा और एक छोरी। छोरी। आजा बेटा, आजा, पैसा देंगे, पैसा देंगे, आजा, खड़ा हो, खड़ा हो, पैसा देंगे, खड़ा हो। अरे कोई चुलबुला सा है भैया। बालक भी ऐसे है तेरे जैसे कति। कोई बात नहीं, आजा रे छोरा। कुछ ना कह, पैसा देंगे, आजा भाई, तू आजा बेटा। ये पैसे इनकी लालची ना है। अच्छा, फिर क्या कही, के कही? बाबा से मांगेगी एक छोरा और एक छोरी। अच्छा ये बताओ, ये बच्चा मेरी शकल पे है, इसकी शकल पे? उंगली करके बताओ, हाथ करके बताओ। एक शकल पे। ऐसा क्यों कह रहे, कितनी मलूक है। हाँ। लड़की हो लड़का? लड़की। लड़की है। कोई बात नहीं, गुड़िया है, लक्ष्मी है। अच्छा मुझे एक बात बता गुड़िया, कौन सी क्लास में पढ़ती है? Second A1। Second 1। अच्छा, मम्मी है यहाँ पे? पापा? पापा भी नहीं है। अच्छा, अब कोई भी नहीं है तो क्या करें? चलो कोई बात नहीं, ऐसे बच्चे देंगे, कोई दिक्कत वाली बात नहीं है, बाबा से मांगेंगे, हम भी चलेंगे। हाँ आइए, क्या होता है? ओहो! कह दे गोरी गोरी, के मांगेगी गोरी? बाबा बाबा से मांगूंगी एक छोरा एक छोरी, बाबा से मांगूंगी एक छोरा एक छोरी। मैं पापा बन जाऊंगा, मैं पापा बन जाऊंगा, बच्चों से करूंगा प्यार। घोड़ी वाले के पिया जाऊंगी दरबार, मैं घोड़ी वाले के पिया जाऊंगी दरबार। जय हो। अच्छा, मुझे एक बात बताओ, इस गांव में जलेबी की दुकान है? कोन्या? कोसली, कोसली जाना पड़ेगा जलेबी के लिए तो। जलेबी कौन खाएगा? मुझे लगता है इधर इलाके में बढ़िया जलेबी कौन सी दुकान पे मिले? कोसली। किस किस ने खाई, एक बार हाथ उठाओ। शर्माई, कोई भी ना उठा रही हाथ। मुझे पता है कि बाबा के दरबार का तो बहाना है, कोसली जलेबी खाने जा रही है। जलेबी? हाँ। हट पागल, आजकल की लेडीज जलेबी नहीं खाती जी। भाई सुनियो, आजकल की लेडीज नहीं के खाती है? जब भी तो हाथ नहीं उठाया किसी ने भी। आजकल की लेडीज, मैं बताऊं जी क्या खाती है? क्या बात है? आजकल की लेडीज खाती है पिज्जा, अच्छा। चाउमीन, आहा। बर्गर, अच्छा। चिल्ली पोटैटो, ओहो। मंचूरियन, अच्छा। गोलगप्पे। बस, बस, देख मुंह में पानी आ गया ताई के में, गोलगप्पे का नाम लेते तो। अच्छा, एक बार हाथ उठाएंगे दोनों, एक बार दोनों हाथ उठाएंगे जिन जिन ने गोलगप्पे खाए हैं। सारे ने खा रखे गोलगप्पे तो। और क्या, फेवरेट होते हैं वो तो। सुन मेरी बात, अब बाबा के दरबार में मैं तेरे साथ जाऊंगा, क्योंकि तेरे को कोई लालच नहीं है। अपने परिवार को आगे बढ़ाने के लिए तू बाबा के दरबार में जा रही है। एक बार हाथ उठा लो बिल्कुल सीधे। सीधे हाथ उठाएंगे और जयकारा लगाएंगे। आएगा। बोलो बालो भैया की जय। बोलो सच्चे दरबार की जय। क्या बात है उस्तादों की। One, two, three, four. क्या बात है उस्ताद, ढोलक वाले। बच्चे हो जावेंगे, बच्चे हो जाएंगे, अच्छा। हम खुशी मनावेंगे। बाबा का जगराता फिर हम करवावेंगे। बाबा का जगराता फिर हम करवावेंगे। बच्चे हो जाएंगे, हम खुशी मनावेंगे। बाबा का जगराता फिर हम करवावेंगे। बाबा का जगराता फिर हम करवावेंगे। हरे राम बैसले पे, हरे राम बैसले पे हम करवावे प्रचार। चेला भोला संग में यो बाला करे पुकार। चेला भोला संग में यो बाला करे पुकार। गोरी तू कित चाली, गोरी तू कित चाली, करके 16 सिंगार। मैं घोड़ी वाले के पिया जा री सूं दरबार। मैं बाबा भैया के पिया जा री सूं दरबार। मैं बाबा भैया के पिया जा री सूं दरबार। मैं बाबा भैया के पिया जा री सूं दरबार। बोलो सच्चे दरबार की जय। बोलो दादा भैया की जय। बोलो खाटू श्याम नरेश की जय। क्या बात।